से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक काम करो, सामने आके बैठो दाई हो इधर, अउ वहीं ते मन ओती बैठी, इधर डट के बैठो। हाँ, तुमन ला कथों, एती घुस जाओ, आघू डहर आओ, सामने आ जाओ, अउ वहीं ते मन ओती बैठी ना, लामो झन अइसे, पहिली एला भर्ती करो, तहन ओती फेर बैठत रही। आके इधर डट के बैठो, उठो ना वो, इधर सामने आओ, आपो मन आ जाओ इधर आघू में। हाँ, ई करा। अउ वहीं ते मन ओती बैठी दाई हो। सबो बर जगह बनाए बर हे, हे नी? चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ हरे रामा, ये हाथ अइसे, एला चपकना नहीं, एला बजाना हे, अउ ओंठ चटके हे तेला बोलाना हे, तब कथा म आनंद आही जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा रामा, एला उलाय लाग। कइसे? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाओ, एला उलाओ, तब कथा म आनंद आही। जोरदार मन आनंद हो जाए। सबके हाथ में ताली, अउ बानी में भगवान के नाम दाई ददा, तब कथा म आनंद आथे। तग राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे। रहा बाजा ल बंद कर। काकरो घर वाला के नाम राधे हे वो, त कान नी भजो, चुपे रथो। भगवान के नाम गाना हे दाई ददा हो। अब एक काम करो, ददा मन एक तीर में बैठो, एती। हाँ, ये तुंहर पार्टी। ओ डहर दाई मन बैठी, तुमन ए पारा जा। पिताजी मन एक डहर अउ माता मन एक डहर। हे नी? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी विश्वामित्र, विश्वामित्र महामुनि ज्ञानी, महामुनि ज्ञानी। बसे विपिन, बसे विपिन आश्रम जानी। वो आश्रम जानी। बसे विपिन, बसे विपिन शुभ आश्रम जानी। शुभ आश्रम जानी। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल जय। सुंदर विश्वामित्र महाराज हे नी, तपस्या में लीन रहाय, भगवान के आराधना करत हे। हाँ, लेन जल्दी जोड़ो जी, हे। का करत हो तुम? कइसे करत हो? कथों गा कूलर ल मढ़ा के। जल्दी जोड़ दे दे। एती देखत हस अउ। नहा डारे नेती। अब ओकरे बर कूलर आ हे, फेर कोन जनी कइसे करत हे ओमन। ले जतका फटाका ल फोड़ना हे, तेल फोड़ लेव, तब कथा शुरू करबो। सबके ध्यान उधार भटकथे, हे नी? ओकर बाद अउ फटाका नहीं फोड़ना हे दादा। हाँ, जतका हे तेल फोड़ डाल। ले जल्दी जोड़ जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी विश्वामित्र, विश्वामित्र महामुनि ज्ञानी। हाँ, ज्ञानी विश्वामित्र महाराज अब अयोध्यापुरी के राजा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती ओला राज ऋषि कथे। जइसे राजपाट ला छोड़ के, सब ऐश्वर्य के सामान ला छोड़ के वो साधु बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु बने का कारण हे दादा? काबर सब राजपाट ला छोड़ के ओतका बड़े राजा हे ते महात्मा बन गे, हे नी? ओकरो रहस्य हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब घर कुरिया ल छोड़ के साधु बन जथे दादा। हाँ, एक दिन ओकर कर गुरु पहुंच गे। कोन? वशिष्ठ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वशिष्ठ महाराज ले कहे लगे, महाराज, आप राजगुरु हो, अब का चीज के सेती आपके अइसने पूजा होथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कारण का हे? कहे लगे, देखो भैया, जे भगवान के निमित्त जीवन यापन करथे, भगवान ऊपर अपन जीवन ला सौंप देथे, ओकरे दुनिया में उद्धार होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन ला अपन भगवान ऊपर सौंप दे हे, हे नी? तो जीवन के रक्षा भगवान करथे, ओकर मान सम्मान के रक्षा भगवान करथे, हर कलेश के निवारण करथे भगवान। एकरे सेती साधु संत ला सम्मानित करथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं अतका बड़ राजा हूं, त मोर में सामर्थ्य नहीं महाराज, हे नी? कथे, कहे लगे, भले तोर कर धन हे, लेकिन वो तपस्या के अर्जन तोर कर नहीं हे ना। हाँ, जो तपस्या के बल मोर कर हे, वो अर्जन आप कर नहीं हे, काबर आप वो तपेच नहीं हो, आप तपस्या करेच नहीं हो, भगवान के निमित्त एक दिन समय निकालेच नहीं हो। अब एको कनी समय नहीं निकाले त भगवान तोर बर थोरे समय निकालही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कथा होत हे काकर समय, ये भगवान के समय। अभी 2 घंटा भजन करबो, हमर उद्धार तो होबे करही, लेकिन भगवान कल्याण करही हमर बेटा। मोर सेती तपस्या करत हस रे, अतका गर्मी में 2 दिन ले पानी गिरे हे, आज सुनत हे लोग। तग, हे नी, आदमी कूलर का ले टरत नहीं हे, तुमन कथा सुने ला आए। अब एकर ले बड़े अउ का तपस्या हे? भगवान इसने ला सब देखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वामित्र ल कथे, भले तोर करा, हे नी, राजपाट हे, धन दौलत हे, लेकिन जो सामर्थ्य मोर में हे, ते तोर कर नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब राजा अउ गुरु में दोनों में विवाद हो गे गा। अब विवाद होई त यहू, हाँ, राजा हे, बड़े बड़े, हाँ, शक्ति अर्जन करे हे। राजा बनना कोई मामूली बात थोरे। अउ साधु अउ राजा दोनों में विवाद हो गे। वशिष्ठ महाराज कथे, मोर में बल हे, ते तोर में नहीं हे राजा। काबर वो तपस्या च नहीं करे हस ना ते। त कहाँ जाबो फैसला करे बर? चल विष्णु जी कर जाबो, चल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विश्वामित्र महाराज अउ वशिष्ठ दोनों झन पहुंचे लगे कहाँ? भगवान नारायण के दरबार चलत हे। तग, हे नी? क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विश्वामित्र विष्णु जी कर पहुंच गे वशिष्ठ महाराज, शेष नारायण नइ रहय ओतका जुवार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी अउ नारायण दोनों बइठे हे अउ दोनों प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। कथे, कइसे आए हो? कहे लगे, महाराज, ए राजा म ज्यादा सामर्थ्य हे, हे नी? कहिके बोलथे, हर चीज ला मैं कर सकथों कहिके। हाँ, अइसे किहिस गा। साधु महाराज, मैं तोर नाम के जाप करथों, हे नी? अब मोर में का सामर्थ्य हे? कहे लगे, भइया, अहंकार रहय कोन ला? विश्वामित्र ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ओं कहिके अहंकार हे, अउ अहंकार रहय त भगवान अहंकार के नाश करथे। एक काम करो, फैसला मैं नइ कर सकूं। काबर? हाँ, तहूं राजा अयोध्यापुरी के, ये वशिष्ठ महाराज राजगुरु हे, एकर बड़ाई करहूं त तोर मन में, हाँ, भेद होही। राजा के बड़ाई करहूं त राजगुरु के मन में भेद होही। कइसे करंव? तब कहे लगे, एक काम करो, फैसला शेष नारायण करही। हाँ, त शेष नारायण ल जा बला के लानहूं। त कहाँ हे शेष नारायण? कथे, धरती के भार ल उठाए हे, धरती ल बोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरती ल बोहने वाला कोन हे? शेष नारायण महाराज। ये धरती के भार ल बोहे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, इति आ जाओ, वो गाड़ी निकालत, तुमन इति आओ, आगू धार आ जाओ। हाँ, सरक के बइठो इधर, अउ निकालन दे गाड़ी ला। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो शेष नारायण धरती ल बोहे, अब धरती ल बोहे हे तब कोन पहुंच गे? विश्वामित्र महाराज। शेष नारायण ल प्रणाम करिस, प्रणाम महाराज। कथे, का बात? विष्णु जी आप ला बलात हे। अरे, त मैं धरती ल बोहे हों जी। अबे धरती ल बोहे, अब बोहइया खोजबे तब मैं जा सकथों। कइसे? तब विश्वामित्र ल कथे, ते बोहबे, मैं जात हों। त मैं सकहूं महाराज? अरे बाबा, मोला बलात हे कथा, त ते बोह ददा, ये वजन ल उठा। त ये पृथ्वी भार ला विश्वामित्र ल देन लगे, नी सकिस विश्वामित्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अहंकार हे ना, अउ जे दीन भाव से भगवान के शरणागति होथे, भगवान ओकरे सहायता करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वामित्र नी सकिस महाराज, ये धरती के भार ल मैं नी बोह सकूं। हाँ, तब आगे विश्वामित्र हा, कइसे किहिस जी? वो तो धरती ल बोहे ल कथे गा, अउ ओतका बड़ धरती ल हम कहाँ बोह सकबो? ते जा वशिष्ठ महाराज किहिस। तब वशिष्ठ महाराज पहुंच गे, शेष नारायण ल कथे, आप ल बलाए हे भगवान नारायण। हाँ, अभी विश्वामित्र आय रिहिन हे, अउ ये धरती ल बोहे ल केहेंव तो नी सकिन। कइसे? आप सकहू? कथे, अब नारायण के इच्छा होही त देव महाराज, हे नी? दीन भाव से वो धरती ल उठाइस नी, धरती ला वशिष्ठ महाराज बोह दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पृथ्वी भार ला उठा दिस ओहा, अउ शेष नारायण आगे। अइसे भगवान करा, प्रणाम प्रभु, मोला काबर बलाए? कथे, फैसला हो गे, ले अब जा किहिस। फेर शेष नारायण गिस, धरती ल फेर बोहिस, विश्वामित्र, हाँ, के सामने में वशिष्ठ महाराज आगे, ले न फैसला कर महाराज, उतारिस ओला भेज दे, कथे फैसला तो हो गे। कइसे? ये धरती के भार ल उठाए के पावर काकर में हे? संत में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आप राजा हो, ऐश्वर्य हे, सब हे, लेकिन वो हे नी, भाव नहीं हे, वो भक्ति नहीं हे, जे धरती के भार ल उठा सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। ये दुनिया ला धर्म के मार्ग म चलाए के काम काकर हे? संत के। कइसे? अउ साधु संत हे तब दुनिया चलत हे, उही मन बचा के रखे हे, ये धरती के भार ल बोहे हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वामित्र कथे, धिक्कार हे मोला राजकाज करना। कइसे? ये तपस्वी मन का पावर हे जे धरती के भार ल उठा दिस, त मैं राजा बन के का करहूं कहिके अयोध्या के राजपाट ल त्याग दिस अउ साधु बन गे गा। हाँ, अउ साधु बन के तपस्या करे लगे जंगल में जाके। अतक जोर से तपस्या करत ददा, त दियार जग गे। बड़े बड़े सांप डेड़ू मन हा उहाँ जगह बनाए। हमन एक दिन उपास नइ रह सकन। रथन? काली उपास रहो त आज व्यवस्था करवाई। केरा लानबे गा, करिया बन जाबे ते कथे। अउ दूध ल चाय मत बनाओ, हम पीबो, त शरीर ल बोजत हस, काला उपास हते। हे नी? अउ छत्तीसगढ़ी में कहावत हे हमर, काबर लागथस रे? उपास धासे तेकर सन, त शरीर ल धांसत हस, काला उपास। वो तो सेव केरा ल धांसे हे वो। कइसे? त उप मतलब समीप, हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। अभी सबो झन भोजन पा के आए, एती ल देखना वो। बोले, बता दे, एती ल देख। अंते ल झन। अवइया त आते रही, त ओला देख। कथा म ध्यान रहय, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये तो बड़ा मुश्किल से समय बने हे। हाँ। कइसे? हाँ, जे दिन ते समय देबे, तिही दिन कर देबो गा छट्ठी ला। अइसे त आजे वो रुके हे तो कहा, नहीं दू दिन होगे गड़बड़ा देत रिहिस। मैं त आजो थर्रा देत रहेंव, अब्बड़ गरमात ददा, हे नी? सुरुज कर दिही का कहे? प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। हैं? अउ उधार हवा करे चलत रही कथे। ये बीच में कचना धुरवा करा, ये बेंजो वाला मन तो लहुटइया रही। भई के जात हन गा कथे, एती आव नहीं गिरे धार के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैठा रहो, का करे? बइठो, गोसइया ल खोजत हे, कते धार हे? हमर घर के मन ह कही को देखत हे वो। हव, ये सब ले ईमानदार हे गा बिचारा। भले जूठा ल खाथे खाथे, लेकिन पूरा ड्यूटी दिही। देख ना, वो ताकत हे वो। कते कर हे हमर घर के मन ह कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे। ये हाथ अइसे भजन होत हे ददा हो। अब भजन होथे तब कथा म आनंद आथे। सब ल हाथ ल टांगना हे जोरदार। अउ जे नी टांगे तेल फक ले देव। जा सुतबे झन रबी इहाँ के। हाथ ऊपर। हाँ, तहू मन। हाँ, वो तुलाराम भैया उधर चेता उधर। सब ल भजन करवाना। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। विश्वामित्र महाराज तपस्या अर्जन करे बर भगवान के आराधना करे लग गे। अतका तपस्या बढ़ गे ओकर ददा, त दियार चघ गे हे। बड़े बड़े सांप डेड़ू मन जगह जमा हे। अउ तपस्या के बल में इंद्रासन डोले लग गे ददा। त गा, ए दे डोलाथे जी, ए दे हालाथे ना। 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 डोले लग गे डगमग डगमग। अप्सरा मन नृत्य करत रहे उहाँ। हाँ, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर। काम देवता जोकर, रति हे नचरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। हे नी? पूरा नाचा पार्टी बने हे अउ नृत्य चलत हे देवलोक में ददा। तब नाचे मन मोरा मगन दिगदा धीरी धीरी। नाचे मन मोरा मगन दिगदा धीरी धीरी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धीरी धीरी। नाचे मन मोरा मगन दिगदा धीरी धीरी। ना धिनी ना, ना धिनी। मोजरा दिस गा। दूसरा डांसर आगे, इहीच मोजरा पाबे दुखही, हमू मन नाचबो कही। वो गप गप ले तोप डारिस अइसे। वो शुरू करत हे ता, घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तो पते फेर उघार। कइसे? हाँ, ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नहीं कहे देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवरनिन आथे ते ढंका रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाय के। अत्ता, नावा नेवरनिन नहीं ते। हाँ, आठे दिन होई तहन अतका। एका कनी टंगाथे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। ये डांसर मन मोजरा लेथे, नाचत हे, ओतकी जुवार आसन डोले लग गे देवलोक। काबर तपस्या कर जन हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बात बता दों आप मन ला, धरती मृत्यु लोक में कोनो अच्छा पूजा पाठ होही नहीं, त देवलोक हा हालथे। हाँ, देवता मन घबरा जथे, बाबा, ये पूजा पाठ करत हे, इसने में इंद्रासन ल पा जाही का? इंद्र ह पा दे, एके झन इंद्र ह राज नहीं करे, तब तो ओला डर रथे। है नी, वेद पुराण में सब देखो, जब भी, हाँ, कोनो ल डर हे अपन पद के, त केवल इंद्र च ल हे, अउ दूसरा देवता घबराथे, केवल इंद्र। हाँ, तारकासुर आइस, इंद्र घबराइस, महिषासुर आइस, इंद्र घबराइस, कइसे? हाँ, रावण आइस, इंद्र घबराइस, हिरण्यकश्यप आगे, इंद्र घबरा गे, त इंद्र ह पा दे ददा। हाँ, 100 इंद्र राज करके रिटायर हो जाथे ना, त ब्रह्मा जी के एक दिन होथे, ब्रह्मा के। 100 ब्रह्मा राज करके बीत जथे, त शंकर जी के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो इंद्र घबरात हे। हाँ, ये तपस्या करत हे ते इंद्र के पद ल पाए बर तो नहीं करत होय। काबर हे? अयोध्या के राजा हे अउ सब राजपाट ल छोड़ के ये हा तपस्या करत हे, त कार करत हे ददा? तेकर ले एकर तपस्या ल बिगाड़ देथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर तपस्या ल बिगाड़ा। हाँ, तब भेजे लगे कोन ला? मेनका ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई हरे का मेनका? ये काकर मेनका ये हे? उधर जा, गोबर चोटी नहीं तो आगू डहर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कब लइका आगू म आथे तेला का भाई, नहीं कई झन डर रथे। हौ, एक जगह हमन गे रहन का कीर्तन में, कांकेर डहर, अउ दू तीन दिन के रहिस कीर्तन, तब बिहनिया नहाए जान, त एक झन माता लइका धर रहय, निकले रहय, अउ हमन ला देखे तहन कहे, "हुदे, झन रोबे।" वो लेग जाथे कि एक दिन सुने, दू दिन सुने, तीसरा दिन ओकरे घर चल दे। मैं कथा बोले ला तो लइका चोराए ला हूँ, हमर लइका चोरटन। कइसे? अभी ओला साधु संत कर जाए बर मना करबे, त ओकर जीवन में आनंद ही, वो साधु संत के कहाँ सम्मान ल जान? कइसे? अब मैं उसने नहीं कहत हँव बाबा, कथे कहते तो हस, तीन दिन हो गया, वो काला नहीं कहा। तो लइका मन ला बिल्कुल कथा कहानी से सब जोड़े रहे। कइसे? तब तो जीवन में ओकर संस्कार बनही, अउ संस्कार बनही तब जीवन सुधरही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। मेनका ल कहे लगे, "ए मेनका।" कथे, "काय महाराज?" "ते जा, अब वो विश्वामित्र के तपस्या ल टोरबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तपस्या करत नहीं, ते तपस्या ल भंग कर देबे। कथे, "अब हव महाराज, ते राजा अस, अउ तोर बात ल मोला माने ल लाग।" मेनका लक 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 रूप बरत हे, अप्सरा हे ना। हव, मेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। मरे के लइक हो गे हे ते, हाँ? यहाँ भांवल काट डारथे, यहाँ दे। ते जाना भी गरियाबंद, हम मोट के रेंगत हो। खाना खा लिए कथे, नहीं खाई, दू खाई, आधा रात हो गे। वो डोकरी मन मेकअप करथे, यहाँ भांवल काट डार। अब एला, हाँ, मुड़ी ते मुड़ी सुहा, एब्रो लगाथे अइसे। धनुष बनाथे अइसे। रंग रंगाई रंगाई जिनी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे वो? हाँ, लिपस्टिक, ओला अइसे ऐंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जाथे, उसने देखथों, कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में प्रभु सिन्हा, हाँ, खरहरी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। अब बोहनी होत हे वो। हाँ, 50 रुपये खाता खुलत हे। अउ वही धीरे धीरे आही गा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ, जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मेनका देवलोक ले आए लगे, कहाँ विश्वामित्र तपस्या म बइठे हे ते करा। वो तो तिहार जग गे हे दादा, बिहनिया के बेरा चिरई मन कलोर करत हे। हाँ, शीतल मन सुगंध हवा चलत हे। जंगल में जाबे ना, अइसे अइसे सेंट आथे, वो सेंट ह फेल हे दादा। फूल मन फूले हे सब, बिहनिया के बेरा हे, हे नी? हाँ, ते जान कर जई दा। फूल फूले रही, अभी पानी बरसन दे अउ फूल निकलही नी, तब जाबे जंगल अतका सुहावना लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबले ज्यादा हमर मृत्यु लोक ह अब्बड़ सुंदर हे। भले मरथन ते मरथन, लेकिन सब चीज के उपयोग करथन। कइसे? हाँ, देवलोक में कहाँ को वो झरना फरना, कतेक कर बांधा हे तेमे नहीं देवता मन। हे नी, नदिया पास, न नरवा पास, न पहाड़ पर्वत पास, आकाश में कहाँ के गा? हर चीज हे मृत्यु लोक में। भले हमन मरथन, लेकिन हर चीज के उपयोग करथन। एकरे सेती ये तन ला उत्तम बताए गे। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। एकरे सेती देवता मन घलोक मइनसे बन के जनम लेथे। भले मरबो त मरबो दादा, लेकिन जियत ले तो ओकर उपयोग करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसने कथा कहानी नहीं होय उहाँ देवलोक। कहाँ कते कीर्तन वाला कही हो, उहाँ सब तो देवता च, काकरो ल कोनो नहीं सुने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हनुमान जी किहिस गा, हाँ, भगवान राम हा, हनुमान जी अब्बड़ सेवा करे मोर, चल मोर साथ ते साकेत चल। कथे त साकेत में इसने कीर्तन भजन होथे गा? वाह, वहाँ कहाँ होही जी? वो तो सब झन मोरे जसन। अइसे कही त मैं नहीं जाऊँ दादा, वो बेकार हे मोर बर। जहाँ राम के नाम होही, मैं ऊंचे रहूँ। हनुमान जी महाराज एकरे सेती मृत्यु लोक में रहना पसंद करे। जब तक भगवान के कीर्तन होत रही, हनुमान जी महाराज के निवास रही। देख, एकरे से चारों जुग में साक्षात देवता हे वो हनुमान जी महाराज। चारों जुग परताप तुम्हारा, है परसिद्ध जगत उजियारा। चारों जुग में भजन कीर्तन होथे, उही कर हनुमान जी महाराज आ जाथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान जय। सुंदर विश्वामित्र तपस्या में लीन हे। अब ये देवलोक ले उतरे लगे गा वो अप्सरा। हाँ, शीतल मन सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे। बिहनिया के बेरा ए दादा, तब शीतल मन सुगंध हवा चलत हे। अब अप्सरा देवलोक ले उतरिस गा, तब तपस्या करत साधु संत के जगह हे, हे नी, तपस्वी पुरुष बइठे हे, वो ओकर के वाता चोरन अलग हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदर भाव, लेकिन वो तपस्या में बइठे ते दिखत नहीं हे, वो तो दियार चघ गे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये खोजे मेनका ह गा, अरे तपस्या करत ते पुरुष कते कर हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले बइठो, बइठो। मैं ले झोला धर के आए, मैं घबरा के रे। ये मन जात हे का कहे, लेकिन बइठिन दाई। हाँ, ठीक हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, अब एक एक घांव तिल बिदा विदा लेके आए होही गा। हे नी, बंद होही तहन रेंगबोन दाई कही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। निवेद इधर खसक जाव दाई हो, अउ आत। इति आव। इधर आव। आगू डहर। अउ नाचे वाचे नहीं हे, मन अतकी झना नीति आ। अउ काबर तुमन इति डट, आगू डहर आव। अउ वहीं ते मन ओती बइठी ना, दादा मन बर घलोक जगह बनाए बर हे। आव कथों वो इधर। बोले बता दे, इति खसके ल कहाथे कदे। इधर, अउ तहू मन ह, एक कनी। हाँ, अउ वहीं तो हाथ लामा थे पेन्ना डांड़ी सही। हाँ, इधर ही चमचम ले भरे तान ओती भले जात रही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब इधर ही कीर्तन वीर्तन होही ना, कहीं प्रोग्राम, ओला अलग से सेट करहू, ये दंदोरथे। वो माइक वाइक हमन ला समझ नहीं आथे, तुमन ला बने लागत होही, लेकिन एती हमन का बजात हन, का बजात हन, समझ नहीं आत हमन ला, वो दंदोरथे। हाँ, वैसे खुला मंच में बनाहू तो वो सेटिंग होथे बने। हाँ। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में। हाँ, पिंगल, तुषार, विक्की, मैनपुर, समस्त परिवार की ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। तो विश्वामित्र तपस्या में बइठे हे, अउ खोजे लगे गा मेनका, ये तपस्या में बइठे ते साधु कते कर हे दई। तो दियार भिंभोरा बरोबर, मइनसे असन नी दिखत, वो दियार चघ गे, अउ खोजे कते कर हे, त इंद्र ल कहे लगे, महाराज, इहाँ तो जंगल में कोई तपस्वीच नहीं हे। अरे हावे, तपस्या करत त तो ये देवलोक ह डोलत हे, देख कन्हो कर होही, कते नी दिखत हे महाराज। तब कहे लगे, वरुण देव कथे, एक काम कर जी। कइसे? हाँ, पानी गिरा, अब पानी गिराबे, कोनो दियार वियार चघ गे होही ते ह घुरही, अब घुरही तब देखही वो मइनसे ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो वरुण देव घटा लेके उमड़े लग गे, हे नी? अब बादर घेरात हे ददा, तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। बजान वो ओल्ड गाना हे, पुराना गाना हे, डोकरा जमाना को, टीवी वीवी नी दे। हाथ ऊपर सब ल टांगना हे, हे नी? सब ल ताली बजाना हे जोरदार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलत हे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। बादर गरजे लग गे। जब पानी बरसिस नहीं, त दियार चघ गे रहा विश्वामित्र ऊपर। हाँ, वो दियार घुर गे ददा। अउ घुरिस नहीं, त रग रग ले गोरा नारा, राजा हे ना, राजा हे ते तपस्या करत हे, कतक सुंदर। हाँ, पहिली माटी मुंह ल मीजे, हाँ, माटी मुंह ल मीजे, चुंदी उंदी नी पाके। हे नी? आजकल शैम्पू मीजथे, शरीर ठंग ठंगा हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कनिहा कात ले चुंदी च नी पाक। अउ सब हमन केमिकल में सब मर जात हन, गड़बड़ होत हे। हव, साबुन चुपरत हन, पहिली माटी मीजे माता मन, 8 दिन, 9 दिन में एको दिन साबुन चुपर देते अब्बड़, लेकिन माटीच में, हाँ, मीजे, साधु संत मन माटीच में सब स्नान करे, हे नी? हाँ, नागा साधु देखथो नी, राख ल चुपरे रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रग रग ले, हाँ, गोरा नारा पानी धोइस नहीं, हाँ, त दिखिस गा, कथे दिख गे महाराज, तपस्या में बइठे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या में बइठे ते दिख गे, अइसे कि बस ओकरे तपस्या ल टोरना हे तो। तब तो मेनका उहाँ नृत्य करे लग गे, हाँ, नृत्य करत हे, तपस्या नी टूटिस गा। राम हे ते काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहाँ राम आय नहीं। जे भगवान के निमित्त बइठे, वो तपस्या ल टोरे ल सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेनका नाचत भले नाचिस अउ नी सकिस नी, तहन घेरी बेरी उले छू दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घेरी बेरी छू दिस, उठो न महाराज, उठो कहि, घेरी बेरी छीबे त नी घबरा जही हो। हाँ, हाँ, पट ले आँखी ल उघार के देखथे, ते आघू म छोकरी ददा, मेनका ए। लकलक लकलक रूप बरत हे, ये तो राजा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छत्री, खून गरम हे, जवानी अवस्था हे, तपस्या म बइठे रहिस हे, लेकिन मन ह उठ गे। अब वो छोकरी देखिस नहीं, ते सटर चटक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकरे सेती बड़े-बड़े साधु मन डिग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान जेला बचा दिस ते बाँच गे। अइसे, अब जेला माया झपा गे नहीं, त समझ जाओ साधु होय, कोनो होय, बोहा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, त मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे हो। मुड़ी ला डोला पथरा हो। मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे का? एको ठन प्रतियोगिता म देखे? कइसे? त भक्ति घलोक नारी हे, अउ माया घलोक नारी। त भक्ति रथे, तिहां भगवान आथे, अउ माया रथे, तिहां भगवान ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका जुवार ले विश्वामित्र के हृदय में भक्ति रहिस हे, त भगवान रक्षा करत रहिस हे। अउ छोकरी ल देखिस नी, त माया झपा गे ददा। अउ माया झपई तहन भगवान कूद दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मोहा गे ओकरे ऊपर। तग, वो तपस्या में बइठे रहिस ते उठ गे। अउ जेती छोकरी रेंगत तिही डाहर जात। तग, तेरे बिना नहीं जीना रे, रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे। बजाओ। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आहे, उसने मत देखो, मोला डर लाग। ये लीले लुलाए बर आहे तारे। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। हाथ ऊपर जोरदार। तग, है नी? झूम जाओ, मन आनंद हो जाए। हाँ। कन्हैया, कन्हैया, पुकारा करेंगे। कन्हैया, कन्हैया। रहा बाजा, बाजा पेटी में। कन्हैया, कन्हैया, पुकारा करेंगे। हाँ, वइसे सब ला गाना हे दाई ददा हो। कन्हैया, कन्हैया, पुकारा करेंगे। कन्हैया, कन्हैया, पुकारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी। उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। कन्हैया, कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया, कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया, कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया, कन्हैया पुकारा करेंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वामित्र तपस्या टूट गे, मेनका घलोक ओला देख के मोहा गे। अब मेनका ल देख के वो साधु मोहा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दूसरे ल देख के, हाँ, मेनका ल देख के विश्वामित्र तपस्या करिस, तेकर तपस्या बिगड़ गे। ये सुंदरता म पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भक्ति भावना ला बाधा करथे। कइसे? हाँ, अप्सरा ला देख के मोहा गे विश्वामित्र ह। अउ विश्वामित्र ला देख के वो मेनका घलोक मोहा गे। देवता ले ज्यादा सुंदर जी साधु हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दूसरे ल देख के मोहा गे, वो अप्सरा हूँ कहि भुला गे, मैं तपस्या करत रहूँ कहि ये भुला गे। अउ दोनों दाम्पत्य सूत्र म जुड़ गे। देख, हाँ, कहे लग गे, हाँ, कुमारी, ते कोन अस? कथे, मैं देवलोक के अप्सरा हूँ, है नी? अउ जब ले आप ला देखे हों नहीं, त मोर मन मंदिर में तोला पति बनाए के मोर इच्छा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त ते मोला पति बनाबे त मोरो इच्छा हे हो, तोला धर्म पत्नी बनाए। अउ एक दूसरे ल जयमाला पहिरा दिन। अब जंगल के बात, वहाँ कतेक गुन नरिहर खात रही, है नी? मियाँ बीवी राजी, क्या करेगा काजी? ओला वो जयमाला पहिराइस, ओला वो जयमाला पहिराइस, अउ ऊंचे पर्ण कुटिया बना के निवास करत रहिस, एके झन रहिस हे। कइसे? तब तपस्या में बइठ जाय, पानी गिरे, हवा करे, घाम करत हे, ठंडा करत हे, कोई मतलब नहीं। अउ नारी आगे त गृहस्थी बस गे ना, अउ गृहस्थी बस गे त पर्ण कुटिया बनाए लग गे। तग मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। पाए के। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप धुल जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पर्ण कुटिया बनाइन, विश्वामित्र अउ मेनका दोनों निवास करे हे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।